जी असममी में आ धैती अपन अंगना भाई राजा जी आदि भगती में मन भइल बा मंगना बा राजा जी आदि भगती में मन भइल बा मंगना बा राजा जी नवमी में असममी में आ जैती अपन भवन राजा जी असममी में आ जैती अपन अंगना भाई राजा जी असममी में आ धैती अपन अंगना भाई राजा जी Presents by Rekha Films. असममी में आ धैती अपन अंगना भाई राजा जी Rekha Digital Recording Studio, Bettiya.